तो का हाल बा भाई लोग, ठीक बा नु? आशा विश्वास करत तनी कि ठीके हो। या कुछ दिन से भाई मतलब वीडियो नहीं बनावत, काहे कि कुछ प्रॉब्लम की वजह से, वही वजह से वीडियो नहीं बनत। लेकिन कोशिश करत तनी कि लगत रहा वीडियो बनावे के, काहे कि हमरो अच्छा नहीं लागत। काफ़ी दिन हो गई, 2 महीना से कोनो एगो वीडियो भी बनल ना डलायल अपलोड भेल। तो ये कोशिश करत तनी कि मतलब फिर से शुरुआत करेंगे। तो फिर से भाई मतलब कहता नहीं कि स्टार्ट मतलब करे के बाद बनावे के बाटे, काहे कि कुछ ऐसा प्रॉब्लम के वजह से मतलब बनावे ना पैनी है। कुछ टेंशन भर के लेके चलते बा। तो कुछ कलाकार से छोट मोट बाज और अश्लील गाना गा फेन ओकनी के होई पिलाई और एलाई। तो इंतजार करी, बहुत जल्द आवे वाला बा। मस्त मस्त वीडियो आई।